2022 চনৰ 15 ছেপ্টেম্বৰত দিল্লীৰ গৃহ মন্ত্ৰালয়ত লগতে আমাৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহদেৱৰ নেতৃত্বত আদিবাসীসকলৰ যি নেকি ঐতিহাসিক এক হিষ্ট্ৰিকেল যি চুক্তি হৈছিলে, পিচ একৰ্ড হৈছিলে আৰু তাকে আমি দ্বিতীয় সংখ্যক হিচাপে ধনশিৰিবাসী ৰাইজে সৰুপথাৰ মুকলি মঞ্চত, ৰামধেনু মুকলি মঞ্চত আমি এদিনীয়া কাৰ্যসূচীৰে সম্পন্ন কৰিবৰ কাৰণে আমি আয়োজন কৰিছোঁ। Hi hello guys, কি খবৰ আপোনালোকে? I hope सबके ठीक है। जोहार नमस्कार, मोर नाम হলে বিকাশ মোड़ा और আপোনালোকে सबके स्वागतम জানাতো মোৰ অন্য একটা ভিডিও में। তো গাইজ, বৰ্তমান মই यहाँ সৰুপথাৰ में আৰু जिसन कि मैं আপোনালোকে কেইদিন আগে बताए रहा যে इंस्टाग्राम में যে 15 तारीखे अर्थात आज के दिनटा में 2022 सन में दिनटा के हमनी आदिवासी pitch accord day हिसाबे हमनी मान के आवा थी। तो गाइज, 2022 सन में এটা চুক্তি হৈ रहे, আদিবাসী শান্তি চুক্তি হৈ रहे আৰু আইজ দ্বিতীয় বাৰ্ষিকভাৱে সেকেন্ড আদিবাসী pitch accord day অर्थात आदिवासी शांति चुक्ति दिवस टाके उदयापन करे के लिए खातिर से सरुपथार के रामधेनु मंच में लेवाल जाए। तो मैं बर्तमान आए पहुँचे सरुपथार के रामधेनु मंच में और अपने मन मोर पिछू दिखे देख ले खातिर से पता এটা হয়ে গেলে সৰুপথাৰ के रामधेनु मंच और हियाई 2024 बर्षकेर खातिर से आदिवासी शांति चुक्ति दिवसটা উদযাপন कराल जाए। और এটা ধনশিৰি মহকুমাকের এক্স আলনা লগতে ধনশিৰি মহকুমাকের সমূহ আদিবাসী রাইজকের দ্বারাই আজকের দিনটাকে উদযাপন कराल जाथे। तो अपने मन देख ले खातिर से पता और বর্তমান মই জাষ্ট আইকে পहुँचो और আজকের যি যি কাৰ্যসূচীগিলা আহে, जिसन कि अपने मन के पताका उत्तोलन आহে, ओकर पीछे शहीद तर्पण आহে, ओकर पीछे বৃক্ষৰোপণ আৰু সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা লগতে যেতনাও আদিবাসী ৰাইজ মান আহেন ঝুমুৰ নৃত্যগিলা কাৰবেন, সাংস্কৃতিক নৃত্যগিলাকে কাৰবেন। তো সেইখিনি কাৰ্যসূচীকে লৈকে আৰু বহুতো অতিথি মান আবেন, যেसन कि हमनी के आदिवासी welfare and development council के डिप्टी सीएम हमनी के पीटर दा डांगरिया ऐसा करके विशेष विशेष अतिथि मान यहाँ उपस्थित रहबेन आज के प्रोग्रामटा में। और बहुत हमनी के धनसिरी महकुमा के अंतर्गत रहल जितना आदिवासी राइज मान आन सबको आज के प्रोग्रामटा में यहाँ उपस्थित रहबेन और সকলোকে দ্বারা আজকের কাৰ্যসূচীটা कराल যায়। तो मैं अपना मन के যিখিনি বাতালো, যিখিনি কাৰ্যসূচী আহে পতাকা উত্তোলন से धरके बाकी जितना सांस्कृतिक शोभाযাত্ৰা এই গোটেইখিনি আজকের দিনটা में हुई। লগতে সাঁঝ বেলাটা में हमनी के सिंगर सांस्कृतिक सন্ध्या একটা রাখাল যায় और यहाँ हमनी के सिंगर जाने माने सिंगर डियर लकड़ा दा के इनवाइट कराल है सांस्कृतिक सन्ध्या में गीताइक ले खातिर से। तो सब प्रोग्राम খিনি মই আজ अपना मन के देखाबो। এক সাল না লগতে ধনশিৰি মহকুমাকে আদিবাসী ৰাইজকের যোগেদি हमनी দ্বিতীয় বাৰ্ষিক আদিবাসী শান্তি চুক্তি দিৱসটাকে কেনেধৰণে পালন কৰা থি ওটাকে আপনার মানকে দেখাবো। আর যেহেতু যোৱা বছৰ যোনটা 2023 में प्रथम বাৰ্ষিকের आदिवासी शांति चुक्ति दिवसটা बोकाजान के आलना कैम्प में कराल हो रहे और वहाँ बहुत बेसी ভাল लाग रहे। दिने तो मैं जाके नहीं पाई रहा, किंतु राति जाके मैं अपने मन के वीडियो अपलोड कर रहा हूँ, अपने मन बहुत खिनी मरम दे रहे हैं। तो आज द्वितीय वार्षिक खातिर से हमने सरुपथार में सिद्धांत कराल जाए। तो बहुत खिनी राइज I पहुँचेन, अपने मन के देखाई देतो। এটা হয়ে গেলে রামধেনু মঞ্চটা হয়ে গেলে সৰুপথাৰকে ৰামধেনু মুকলি মঞ্চ। আৰু হিয়া গাইছ আপোনাৰ মান দেখ লেখা দিছে পাথা জাষ্ট স্টাৰ্টিং নাই হোৱাৰ আগেও মানে পূৰ্বেও इतना कोई आदमी जमा हो जान, सब कोई लाल पड़ी साड़ी लगाई के उस सांस्कृतिक ड्रेस लगाई के छोकरा गिला युवक मान पुरुष मान महिला मान सबे कोई लगाई के आहेन। अपना मन देख ले खातिर से पाथा गाइस, अपना मन देख ले खातिर से पाथा এইগিলা হৈ গেলেন সৰুপথাৰ কলেজ के आदिवासी छात्र गुट के स्टूडेंट गिला हेकेन। और अपना मन देख ले खातिर से पाथा आज के जी आदिवासी सेकेंड आदिवासी pitch accord day के वॉलंटियर हिसाब से हमनी के सरुपथार कॉलेज के छात्र गुट के आदिवासी छात्र गुट के स्टूडेंट गिला आज वॉलंटियर हैं। और हमनी के लीडर्स गिला अपना मन देख ले खातिर से पाथा हमनी के कोरोना है, एदिके हमनी के सूरज तिर्किया है। तो ये सब लीड करके आज के हमनी के स्टूडेंट गिला के चलाई के लेकिन बाकी जितना अतिथि मान आबेन आलोही मान आबेन सबके सब देखबेन और बैठा उठा करे के हर एक दिख में ये सब वॉलंटियर हिसाब से काम करबेन। तो अपने मन के दिखाई दिलो। प्रथम कार्यसूची हम संपन्न कराके जाए पताका उत्तोलन का कार्यसूची और मैं अनुरोध करब ऐसे जे कार्यसूची के সম্পন্ন कराके खातिर से पताका उत्तोलन कार्यसूची के সম্পন্ন कराके खातिर से हनुमान मुख्य सभापति सम्मानीय श्रीयुत मौलाना नबीदेव এর উপস্থিতিতে আজকে এই কার্য পতাকা উত্তোলন কার্যসূচি সম্পন্ন করা যায়। দ্বিতীয় সংখ্যক আদিবাসী ঐতিহাসিক শান্তি চুক্তি দিবসটি উদযাপন কৰাৰ খাতিৰ হনুমান সৰুপথাৰ মাজমজিয়া ৰামধেনু মুকলি মঞ্চে আয়োজন করা যায়। तो गाइस अपना मन देख ले खातिर से पता पताका उत्तोलन के करल पीछे शहीद वेदी में विशिष्ट लोक मन के द्वारा बंती प्रज्वलन करल होते और लगते जितना आलोही मान रहन विशिष्ट विशिष्ट सबके द्वारा बंती प्रज्वलन करल गेले और हमनी के छात्र कता होबा के रो लीडर्स मानो जाइके बंती प्रज्वलन करन अपना मन देख ले खातिर से पता। तो गाइस अपने मन देख ले खातिर से पता এটা হয়ে গেলে দ্বিতীয় বার্ষিক আদিবাসী শান্তি চুক্তি দিবসকে উদযাপন करे के रामधेनु मुकली मंच के गेट है के और हिया अपने मन देख ले खातिर से पता हमनी के सरुपथार कॉलेज के आदिवासी छात्र गुट के स्टूडेंट गिला हैं। तो सब सबे कोई जितना आलोही अतिथि मान हैं उसके welcome जाने के लिए खातिर से रोय के हैं और जितना कोई आबेन आलोही अतिथि गिला जितना आदिवासी राइज मान आबेन सबके welcome जाने के लिए खातिर से रोय के हैं। और इनके पीछे मैं अपना मन के भीतर दिखे दिखाई देख ले खातिर से खोजबो जे की किया है और शहीद तर्पणटा पताका उत्तोलन कराल जगहटा अपने मन के देखाई देख ले खातिर से खोजा। तो गाइस अपना मन देख ले खातिर से पता এটা হয়ে গেলে পতাকা উত্তোলন করে একটা আর আপনার মনকে দেখালো পতাকা কেন ধরনের উত্তোলন করে লগতে আপনার মনকে দেখাই দেখলে খাতির সে খোঁজা যে এটা হয়ে গেলে हमनिकर शहीद वेदी। तो गाइस अपने मन देख ले खातिर से पता फिलहाल हमनिकर रामधेनु मुकली मंच में इतना जन धनसिरी महकुमा के आदिवासी राइज मान गुट खा हैं और खंतेक पीछे হয়তো বাকি গিলা আতে रहবেন আর হয়তো কিছুমান যাত্রা में আহেন। अपने मन देख ले खातिर से पता এটা হয়ে গেলে মাঝেকের বিহুটা আর আপনার মনকে দেখাই দিত আজকের স্টেটটা হয়ে গেলে এটা হয়ে গেলে স্টেটটা আর আপনার मन देख ले खातिर से पता बहुत डांगर है और এদিকে बैनर लगा रहे। तो अपना मन देख ले खातिर से पता आजकल कार्यसूची गोटेखिनि हियाই हुई। तो अपना मन ब्लॉगटा में कंटिन्यू बाइन रहबा जितनाखिनि कार्य हुई अपना मन के गोटेखिनि देखाबो। तो अपना मन ब्लॉगटा में कंटिन्यू बाइन रहबा। तो गाइस अपना मन देख ले खातिर पता प्राक्तन आलना और गोलाघाट जिला समिति और लगते धनसिरी महकुमा के आदिवासी राइज के যোগেদি আজ जी द्वितीय वार्षिक ऐतिहासिक आदिवासी शांति चुक्ति दिवसटा सरुपथार रामधेनु मंच में उदযাপন कराल जाते और आज के दिन में हमनी के उदযাপन समिति के द्वारा आज सांस्कृतिक शोभाযাত্রা करे खातिर से लेहन और अपना मन देख ले खातिर से पता एदिके हमनी के प्रथमे हमनी के उदযাপन समिति गिला हेन और उसके द्वारा आज सांस्कृतिक शोभाযাত্রা कराल जाए। सुंदरिया सबको बनाया। गाइस अपना मन देख ले खातिर से पता फाइनली हमने जस्ट सांस्कृतिक शोभाযাত্রা करके आई के पहुँची और जितना कोई आदिवासी राइज मान जा रहे हैं सांस्कृतिक शोभाযাত্রা में और सभी को एक অলপ देरी रेस्ट कराते हैं और ओकर पीछे बाकी যিখিনি কাৰ্যসূচী আহে এই কাৰ্যসূচীখিনিকে আৰম্ভ करবেন মুকলি সভা আহে বাকি এইখন ধৰকে বিশিষ্ট অতিথিমান আবেন ওচৰক আদৰণি জানাবেন লগতে ওচৰৰ এক দুই এষাৰ কাহিকলো ওচৰকে দেবেন তো ওচৰক আপোনাৰ মনকে দেখাব। তো সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাৰ ভিডিঅ'টা মই আপোনাৰ মনকে এতনাটাই দেখালো। তো গাইস মই বৰ্তমান এখন আহ ৰামধেনু মঞ্চ में और आज यहाँ आई के मैं हमने के आदिवासी एक ভাল इन्फ्लुएंसर যেটা जाने माने और फेसबुक में प्राय 40K मान फॉलोवर्स है और ओजन व्यक्ति के लग पाओ अपने मन हो तो प्राय व्यक्ति चिन पावाला। तो मैं अपने मन के चिनाकी करवा देख ले खातिर से खोजा तो ये जे हमने के जोहार सब मन के जोहार। तो हमार भाई के यहाँ सरुपथार आली पाली बहुत ভাল লাগলা हमके। तो यहाँ एक प्रोग्राम होते जेटा हमार हिस्टोरिकल आदिवासी पीस एकॉर्ड डे होते हमार यहाँ। तो उटाई प्रोग्राम खातिर आई हमें और आए के भाई के यहाँ हमें लॉग पाली लॉग भेंट कर ली भाई के। मैं आगे उड़ियाम घाट में भी पाए रहो तो अलग बातचीत हो रहे भाई संगे और आज यहाँ पाए के भाईटा के बहुत ही अच्छा लगला है हमके यहाँ मिल के। तो भाई के मैं हटाई कहे चाहन कि ऐसा काम मन करते रहा और आगे बढ़ते रहा। भाई के चैनल का नाम का रहे? मोर नाम आदिवासी पुआली ब्लॉग्स है। आदिवासी पुआली ब्लॉग्स। तो एक चैनल के भी जाए के यूट्यूब में जरूर से सब्सक्राइब कर देवा, डिस्क्रिप्शन में हमें लिंक लगा देव वहाँ पाबा और एक चैनल में भी वीडियो के पाए जावा। तो भाई के चैनल में आने के लगे मोके बहुत बहुत धन्यवाद सब मन के। तो धन्यवाद देता दादा के मोर अकाउंट के प्रमोशन कर देवल खातिर से। और दादा का फेसबुक पेज है लगते यूट्यूब चैनलो है, फेसबुक पेज के नाम हो गए MD blogs. तो वर्तमान में कई दिन आगे दादा के 40K followers हो गए। तो अपने मन ओकर फेसबुक पेज में जाके अपने मन दादा के फॉलो कर देवे, लगते यूट्यूब चैनलो है MD blogs 400 के तो ओटा को अपने मन सब्सक्राइब कर देवे। ऐसा नहीं हमने के आदिवासी जितना क्रिएटर मन है इन्फ्लुएंसर मन है उसके अपने मन आग बढ़ाए के लेखबन के मैं अपने मन के अनुरोध जानालो। अपने मन देख ले खातिर से पता एदिके हमर भाई मान दादा मान है और ये सब सेकंड आदिवासी पिच एकॉर्ड डे के मनाए के खातिर से सरुपथार के रामधेनु मंच में है और देख ले खातिर से पता सभी को हाई कर देवा रे एक बार देख ले खातिर से पता और सभी कोई सिंगल है बारू तो छोड़ी के लेके देखते हैं प्रोग्राम में ना बैठ के जिकी নহওক बारू बाकी कार्यसूची चलाते और स्टार्ट वक्त में लग पाई अपने मन से। লগ মই ধন্যবাদ দিছোঁ। এই একৰ্ড ডেটো আমাৰ আদিবাসী জাতিটোৰ একটা মানে ইতিহাস। আমাৰ আজি গোলাঘাট ডিষ্ট্ৰিক্টত এক্স আনলা। গ্ৰুপৰ অধ্যয়নত আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সৰুপথাৰ ছাব ডিভিজনৰ জাতি জনগোষ্ঠীৰ সৌজন্যত পতা হৈছে। মোক ভাল লাগিছে, হাজাৰ হাজাৰ আদিবাসী জনগোষ্ঠী ইয়াত আহিছে। একৰ্ড ডেটো সেইটো কাৰণে পতা হৈছে, যেনেকুৱা আমাৰ আদিবাসী জাতিৰ এটা স্বীকৃতি পালোঁ 2022 চনত 15 ছেপ্টেম্বৰত আমাৰ একৰ্ড হ'ল দিল্লীত। সেইটো কাৰণে আমি বছৰি বছৰি একৰ্ড ডেটো পালন কৰি আছোঁ। জাতিটোৰ একটা আমি বিজয় হৈছোঁ আদিবাসী জাতিৰ, সেইটো কাৰণে আমি আজি ইয়াত পতা হৈছে। আৰু ঢেকীয়াজুলিত দুটা জেগাত পতা হৈছে, একটা এক্স মিলিটেণ্ট গ্ৰুপে পাতিছে ঢেকীয়াজুলিত আৰু একটা আমাৰ কাউন্সিল ফালৰ পৰা পতা হৈছে। ऐसा लास्ट में नृत्य गिला करके ओकर पीछे सिंगर आले और सिंगर के पीछे सिंगर गिला गीतालेन আৰু ৰাইজ মান এনজয় करलेन, দেখলেন, নাচলেন হেসানে। আৰু বাকীখিনিও কাৰ্যসূচীখিনি হ'লে আৰু হোৱাৰ পিছে সেকেন্ড আদিবাসী পিচ একৰ্ড ডেটা সমাপ্ত কৰাল হ'লে।